presented by Shant Recording Studio, Bheja Road, Barsam। हाय जी के योगे लई हाजीपुरा के योगे लई पटना के योगे लई बेतिया शहर जी। हाय जी बाबा के लई हाजीपुरा भैया के लई पटना सैयद के लई बेतिया शहर जी। हाय जी के यो अनलक सुगवा सारी के यो अनलक कंगना के यो अनलक सिया के सिंदूरा जी। हाय जी बाबा अनलक सुगवा सारी भैया अनलक कंगना सैयद अनलक सिया के सिंदूरा जी। Presented by Shant Recording Studio, Bheja Road, Barsam। हाय जी अम्मा पिनतई सुगवा सारी बहिनी पिनतई कंगना भौजो पिनतई सिरा के सिंदूरा जी। हाय जी फातिर जेतई सुगवा हो सारी फूटी रे जेतई कंगना रही रे